का समझथस, हमन 10 भाई हन, मर्डर कर देंगे, कहात हे। 100 भाई नी बाँचिन ते 10 झन बाँचबे कइसे? 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, रावण के डेरोठी म दिया बरइया नी बाँचिस, त ते 10 झन ह बाँचबे का? कइसे? त आजकल बल के अहंकार, परिवार के अहंकार, धन दौलत के अहंकार, अइसन नी। अरे जीवन चार दिन के भइया, काकर से हमन अहंकार करके जीबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सांप में जहर ज्यादा होगे, अउ जहर ज्यादा होगे त पगला गे सांप, अउ सांप ह पगलाथे नहीं, त रद्दा रेंगइया ल चाबे बर कूदाथे वो। ओती झन जाहू रे, पीला फोरे हे काथे सांप, वो पगला गे, जहर ज्यादा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? पीला फोरही ते पगलही। कइसे? अउ सबके घर में तो लोग लइका आथे, त लोग लइका आथे तहन माता मन पगला जाथे का? त उसने कथे कई झन बोलो, सांप पगला गे भइया, पीला फोरे हे, पीला फोरही ते पगलही, जहर ज्यादा होगे, अउ जहर ज्यादा होगे त पगला जाथे, चाहे आदमी हो, है नी, हाँ, बल ज्यादा होगे, हाँ, वहू अहंकार में फूल गे, हाँ, पगला गे, जहर ज्यादा होगे, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सांप पगला जाथे नहीं त रद्दा रेंगइया ल चाबे बर कूदाथे वो। त वो जहर में अतका पागल होगे हे, त अपने जहर ल अपने सहल नी सकत हे वो। अउ फांदी में पटके गा, फों, फों, फन ला, अउ फों, फों पटके नहीं त जहर ह टप, टप कहाँ टपकत हे? वो खीर डबकत हे तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह फन ला पटके, त जहर ह टप, टप, टपके। एला देखत रहा एक ठन गिरगिट, टेटकी, टेटकी। है नी टेटकी? अउ हमर जंगल डहर हे, इंचो हे, फेर कोमाखान में नी मिले, धुरिया जाबे तब मिलही वो। भतका मतका डहर। हाँ, वो रुंधना में रथे ते टेटका, अइसे मुड़ी ल हलाथे ते। वो बने रोंठ रथे, अउ टेटकी ही नाने चीज रही। हमन जंगल जाथन त सट ले ही रद्दा में, एका फक ले फुलो देथे वो। क्या चाहिए, लकड़ी चाहिए कहीं? है नी, सट ले ओस कही, फेर रेंगही, ओला टेटकी गिरगिट कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सांप ह जहर ल गिराथे ना, त टेटकी देख डारिस, कथे, "हत तोरे दुष्ट सांप, है नी, ये भगवान बर प्रसादी बनात हे, तेमे ते जहर ल टपका दे, है नी, अब भगवान में भोग लगही त अशुद्धि होही, जहर ल थोरे भोग लगाबे, पाप लगही। अब प्रसाद ए कहिके जम्मो डढ़ियारा खाही नी, एको डढ़ियारा नी बाँचे ददा, सब मर जही।" है नी? अउ जहर ल एमे टपका दे, कहिके वो टेटकी देखत रहय सांप हा, फन ल पटके, त जहर ह टप, टप, टपके, ओला वो गिरगिट देखत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के काम बर अतका बड़ यज्ञ करत हे ये साधु मन, अउ प्रसाद बनात तेमे जहर ल टपका दे, ये जहर ल भोग लगही त पाप लगही, विष ल थोरे भोग लगाबे भगवान ल। अउ ओला प्रसाद ए कहिके जम्मो डढ़ियारा खाही नी, एको डढ़ियारा नी बाँचे, सब मर जही। ये दुनिया कल्याण करे बर मन जग करत हे, इकरे मन के कल्याण हो जही ददा। कइसे करों? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घांव अपने पटकत पटकत, फन ल पटकत पटकत, वो सांपे गिर गे गा ओमे खीर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जहर में मद में पागल हे ना, अउ फन ल पटकत पटकत सांप के कहाँ बा भाई, हाथ गोड़ थोरे धरे रही वो, सोज वाला तो हे वो। अब खोलखल निकले रहिस, पटकत रहिस हे, एक घांव फन ह नी परिस खांधी में, अउ नी परिस त मुड़ी वजन हो गे, है नी, सलसल वो सांप ह खीर में गिर गे गा, अउ खीर में गिरही त बाँचही वो, सलसल उसना गे खेड़हा चानी सही, है नी, हाँ, जलेबी असन हो गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जलेबी के सांचा माचा नहीं हे। हेलो, हाँ, थोड़ा शांति बनाओ ना, हल्ला नहीं। ले बइठ, बइठ का तो वो कैमरा छेंकाथे। हाँ, अंते तंते नहीं देखे का, जगह मिली तेकर बइठ जा। अब उधर शूटिंग होत हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, अभी आए हो ते मन। अब जे जे कर आती ती कर बइठो, संगवारी झन देखो। ते पाछू आबे, अतकी मोट के यहाँ मोट कते कर खुसर जा। यहाँ जगह नहीं हे तिहाँ, उही तो टेंशन होथे, हल्ला होथे। जेकर जगह मिला तेकर बइठ जा। कइसे? त माता मन फ्रेंड देखथे। कते कर हे या फलानिन ह कही, वो फलानिन कर जगह नहीं हे ते तोर बर मिल जाही। अपन कइसे कइसे बइठे हे ते? कइसे? जइसे आय तइसे बइठो ददा, कथा सुने से मतलब। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर जोरदार। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद। गाव ना वो, कइसे नहीं गाव कथों मैं? सब ला गाना पड़ही भगवान के नाम। श्री राधे गोविंद, श्री राधे। श्री राधे गोविंद, भज मन श्री राधे। श्री राधे, जय जय राधे। श्री राधे, जय जय राधे। श्री राधे गोविंद, भजा मना श्री राधे। जय। वो सांप हा फन ल पटकत रहिसे, अउ वो खीर में गिर गे गा, सलसल उसना गे खेड़हा चानी सही। सांप ह लदलद ले माड़ गे खीर में, एला देखत रहय टेटकी, कथे, हे भगवान, देख तो, ये महात्मा मन अतका बड़ दुनिया कल्याण करे बर यज्ञ करत हे, अउ सांप ह जहर ल टपकई त टपकई, अपनो एमे गिर गे, ये प्रसाद अशुद्धि हो गे, अउ एमे भोग लगही त पाप लगही, अउ साधु मन प्रसाद ए कहिके खही ना, हाँ, त जम्मो डढ़ियारा मर जही ये साधु मन। हे भगवान, अब एला मैं जानत हूँ, अब मैं जान सुन के उंकर प्राण ल नइ बचाहूँ ना, त कोन जनी अगले जनम में का करम करेंव, ते टेटकू जोनी धरेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अगर ये पाप ला देख के सहि जाहूँ, त कोन जनी अगले जनम में मोला का करम मिलही, का योनि मिलही, अइसे कहिके टेटकी कथे, ये साधु मन के प्राण ला बचा देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ के आरती होत हे तब, हाँ, साधु मन कथे पंडित मन ला, भोजन बनाते मन ला, अरे यज्ञ अस्ताचल देवता, अस्ताचल जात हे सूर्य देवता, दिन डूब जही ना, भगवान के भोग लगाबो, प्रसादी ले आओ। कथे बन गे हे महाराज प्रसाद। अब बाम्हन देवता मन आइन गा, अब उतारिन ओला, उतारिन तेला टेटकी देखत रहय, कथे हे भगवान, एमे सांप गिरे हे, जहर मिले हे, अब भोग लगही तब अशुद्धि हे, अब भोग पही प्रसादी त सब्बो साधु मरही। एला मैं जानत हूँ। उतारत रहय ततकी जुवार दुनिया के कल्याण करे बर, साधु मन ला बचाए बर, वो टेटकी, मैं अपन प्राण के आहुति दे देथों कहिके, वो टेटकी देखत देखत खीर में कूद दिस गा। साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह कूद गे। साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। ओह प्राण गंवा दिस, ओह जान गंवा दिस, ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट हा। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट हा। वो गिरगिट हा साधु मन के प्राण बांच जाय कहिके, देख वो पशु म कतका विवेक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये प्रसाद ल खाही सब्बो साधु मर जही, अउ साधु मरही दुनिया कल्याण कोन करही? एकर सेती वो पशु ह कूद दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ गिरगिट हा ओ खीर में, अउ खीर में कूदही त बांचही जी, सांप असन सनसन ले खेड़हा चानी सही उसना गे। ए नानचन गिरगिट बांचही डबकत खीर में। हाँ, फड़फड़ाइस अउ प्राण निकल गे गा। ओला ब्राह्मण मन देख डारिन, कथे भोग लगात नइ बने। कथे का हो गे? कथे टेटका गिर गे। त एक झन अउ रहय ते कथे फेर रांधे लागही भइया, तेकर ले एक काम कर, एला काड़ी म हेर अउ फेंक दे किहिस। कोनो थोरे देखत हे, हमन देखत हन। कइसे? अब फेर रांधे लागही, महात्मा मन फेर रांधो कही, तेकर ले काड़ी म हेर अउ फेंक कहात। त एक झन अउ रहय पंडित, ते कथे त एला काड़ी म हेर के फेंकबो तहन शुद्ध हो जाही। कइसे? अरे भई, अशुद्ध हो गे, प्राण निकल गे, अब एला कइसे भोग लगाबो? त कइसे करन? कथे महात्मा ल बताबो चल। महात्मा कर पहुंच गे, प्रणाम प्रभु। अरे भोग ल ले आन भइया। कथे नी बने। कइसे? वो तो टेटका गिर गे गा। टेटका गिर गे। अरे त भोजन बनात हो, देखना चाहिए ना। कथे महाराज लानत रहेन अउ गिर गे, भोजन बन गे रहिसे अउ टेटका गिर गे, त महात्मा मन ला आभास हो जाथे, अरे भगवान के काम हे, अब एमे काकरो प्राण निकल गे, मतलब कोई न कोई कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो, वो गिरगिट ल पत्ता म लेग के राख दो। अब ये खीर अशुद्ध हो गे हे, भोग लगाओ, है नी, लगात नी बने, गंगा म विसर्जन कर दो। अउ साधु मन कथे, त काला भोग लगाबो? कथे, तुलसी दल ले आओ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर कर कहींच नहीं हे, त भगवान ल भोग लगाए बर तुलसी के दल तो हवे। कइसे? तुलसी पत्ता राख ले, अउ उही ल भोग लगा दे दादा। पाओ पाओ प्रभु जी, प्रसादी पाओ। पाओ पाओ प्रभु जी। एला सीखे रहा, त तो सालिकराम में भोग लगहू। पहिली डोकरी मन गाना गाय, कातिक नहाय जाय ते मन, तुलसी के चांवरा में सालिकराम, का खाबे हो सालिकराम। पहिली डोकरी मन आरती गाय, पहिली कातिक नहाय जान त, अब तो नी नहाय गा। हाँ, 4 महीना नहान हमन। हाँ, पहिली डोकरी ढाकरी मन नहाय। हाँ, वो सेठ हो गे, तेला कहीं मत करो, हैं? वो हमर एक घांव होथे सेठ, वो 10 घांव सेठ नहीं होय, मैं सही बतात हूँ। कार्यक्रम बिगड़ही नहीं ते, वो हमन बोल देन हो गे, मतलब हो गे। ओकर बाद अउ ते करबे त गड़बड़ होही। ये दे, कहीं नाचा हे के सही सीटी मारत हे, दोकहा। है नी? आओ, भाई, हमन होगे कहि देन ना, वो ओतका म हमन बोल लेबो। हाँ, हमर हिसाब से हमन नेत करे बोले हन, हे नी? हाँ, कइसे? हाँ, वहीं पे का कथ? माइक वाला मन के आदत रथे ना, वो हाथ अइसे अइसे होतेच रथे उनकर। अपन अपन काम में सब, हाँ? हमरो मन के हाथ अइसे अइसे होत रथे। काबर एमे आदत परे, एकर ह, सुते रथे ते होत रथे। से, त गा, एक दिन घर के मन घबरा गे। नवा नवा सीखे रहिस, अइसे अइसे करे, अउ सु ले। एक दिन छुट्टी हो गे, हाँ, सुत गे। अच्छा, कीर्तन के समय होइस तहन शुरू करिस कथे। घर के मन घबरा गे, "बबा कइसे करथे?" कहि। बिहनिया हमन गेन, "महाराज, ओत रात के अइसे अइसे करे, कोन जनी का आय ते?" कथे। मैं केहेंव, "वो मंत्र सीखत हे, चुपे रहो, कहीं के मत करो, उसने करन दुहू ओला," केहेंव। कइसे? त जेमे जेकर आदत बने रथे ना, वो उसने करथे। कइसे? त ओकरो आदत हे जी अइसे अइंठे के, वो अइंठत हे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, हे नी? हाँ, अंते तंते ध्यान मत रहय, केवल कथा म ध्यान रहय, अंते एती ल देखना वो, पचक तो देला। ओकरे बर आहे, गोबर चोटी नहीं तो, अंते ल देखथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पत्ता म गिरगिट ला निकाल दीन अउ साधु मन वो खीर ला गंगा म ठंडा करे ल चल दीन। खीर ला उलदीन गा, त तरी म रहय वो जलेबी बरोबर सांप हा। सांप निकलिस खसरंग ले, साधु मन कथे, "बस एकरे सेती जी।" महात्मा ला आके बता दिस, "महाराज, वो खीर में सांप गिरे रिसे।" अइसे कहिस तब कहे लग, "देखे, ये गिरगिट हमर प्राण बचाए बर आहुति दे हे भइया।" हव, तब तक पन समझदार जीव हे, ये ज्ञानवान जीव हे, त गिरगिट काबर बन गिस होही महाराज? तब महात्मा कथे, "देखो, अगले जनम में एक कर्म बिगाड़ दिस, एकर सेती गिरगिट बन गे।" तब महात्मा मन कथे, हव, साधु मन सब निवेदन करत हे गुरु जी ला, "त का योनि रिहिस महाराज अगले जनम में?" कथे, "सुनो" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी, जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी, जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए, काल लुटेरा जीव को लूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में ये ब्राह्मणी रिहिस, ब्राह्मणी पतिव्रता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ एकर ब्राह्मण अत्याचारी, कइसने रिहिस वो बाम्हन? नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। ब्राह्मण नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी रिहिस हे, हे नी? ब्राह्मण होके वेद नी जाने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। माही चौधरी कोमाखान के ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान। अब बोहनी होत हे वो। हाँ, वही धीरे धीरे आही गा। अब 50 रुपये से खाता खुले हे। हाँ, माही कुमारी चौधरी परिवार के ओर से, हाँ, 50 रुपये दे हे। अउ वही कहाथों जी, धीरे धीरे आही। जय होवय मैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय मैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। दान के देवैया मैया जय होवय ना। दान के देवैया मैया जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। बोल दुर्गा मैया की जय। वो ब्राह्मण अतक अत्याचारी रिहिसे, ब्राह्मण हो के वेद नी जाने। नंबर 1 के जुआरी शराबी, पर नारी गामी अत्याचारी। पतिव्रता नारी अब्बड़ सुंदरी ब्राह्मणी, लेकिन पति हा अत्याचारी होगे ना, ब्राह्मण हो के वेद के ज्ञान नहीं होला, रात दिन शराबी जुआरी अइसनेच काम में हे। अउ पति के अब्बड़ सेवा करे गा ब्राह्मणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट कइसे बनिस तेकर बारे में बतात हंव, हे नी? वो टेटकी योनि काबर धरिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन ब्राह्मण ओला मारे, हे नी? मारे त गांव के मन कल्लई मरे बहिनी, ब्राह्मणी, हे नी? महाराज जी न कहाय वाला। कइसे? रात दिन तोला मारथे, अइसने मार में मर जाबे बहिनी, ते मइके चल देते, दू चार दिन ऊंचे समय बिताते, हे नी, तोर जीवन तो बने रहतिस। कहे लग गे बहिनी, भले मोर पति मोला मरत ले मार दे, लेकिन ये घर ले मैं नी जांव। पहिली माता मन सिखो के भेजे, देख बेटी, मरे म निकलबे रे, फेर जियत मत आबे कहा। पहिली बहू बेटी ल सिखोय माता मन, दुख अउ सुख ह सब घर रथे बेटी, मरे म निकलबे, हल्ला मत करो न, ए, उदे मन ल कोचक ने, हल्ला थोड़ा शांत रखो, हे नी? हल्ला म नी बने भाई। हव, मैं जानत हंव कोमा खाने कहिके। हव, लेकिन मोर कर सबके तरीका हे, मैं बता देत हंव। मैं रायपुर असन में बोलथंव तो वो कोमा खाना, वो छोटे हे तो। हव, थोड़ा ढंग से रहो, हे नी? हल्ला नी करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, काबर भाई, सहर ह सहर असन रथे, त ओकरो लइका मन ल ढले लागथे, हे नी? हव, थोड़ा नी दबाबे तो गए। अभी एक झन आगे रही देखे नी। हव, उसने गड़बड़ हो जाथे, कथा बिगड़थे, त थोड़ा ब्रेक लगाना भी जरूरी रथे। हव, त हल्ला मत करहू जवनहा मन, हे नी? हव, भले खड़े खड़े देखो, हव, लेकिन फेर शांति से भैया, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्राह्मणी ल चेताय लग गे, ते मइके चल देते वो महाराजिन, ते मार के मारे एको दिन मर जाबे, जेमे पाथे तेमे तोला मारथे। कहे लग गे, हे नी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं। जानू दास मानिकपुरी, अउ आबे आय, अउ जा, मोरो गिराहिक ल बनाहूं ता तो हांसथो। जानू दाई आई, जानू दास मानिकपुरी के ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, ता ब्राह्मणी ल कहे लगे ते चल देते, कथे पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। भले मैं मर जाहूं, फेर ए घर ल छोड़ के नी जांव। देख, गांव के मन कथे, "मरन दे वो, एला कहीं कबे त माने नहीं," कहात। गांव के मन उसने, "मरन दे।" अउ चल देतिस मइके जीती खातिस कथन ते मार, मरत ले मारही त मर जाहूं कथे दई। देख, पहिली बहू बेटी ल सिखो के भेजे दाई मन, "देख बेटी, मरे म निकलबे, ओ घर ले फेर भाग के मत आबे, हां?" हमन मर्यादा राख देबे। पहिली बेटी मन ले उसने सिखोय, आजो काल के मन सिखोथे, लेकिन आज के तरीका ह दूसरा हे। बिदा करत रही त कही ओकर दई, हे नी, फोन लगाबे रे, तोर सास कहीं कही ते कहे। केहे केहे के अंतर हे। पहिली कहाय, मरे म मत निकलबे बेटी, दुख अउ सुख ह सब घर, हां, रथे, भगवान असन ल दुख भोगे लाग गे, त तोला नी लागही या कहाय, पहिली के मन सिखोय। अब के मन फोन लगाबे, तोर सास कहीं कही ते। हमन कहीं नी कहेन, दुखही बोलही, अइसे देख, वो कहीं नी कहे, पहिली रद्दा ल बना देथे वो। त वो बहू जीवन बिता सकथे, हैं? एकरे सेती सब तलाक होथे, अउ काय? तमाशा होथे। सुमतिच नी रही पति पत्नी में, त कइसे, हां, गिरस्ती चलही? सुमति रखना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है ना? अउ हर बात में कई झन माता मन, हर बात में अपन दईच घर के नांव ले लेके मर गे। हर बात में कई झन माता मन शादी होके आगे, अउ शादी होके आगे त हर बात में अपन दईच घर के बड़ई, हमर माँ, हमर माँ। बोलेरो ले हे ते हे, हमर माँ तोर घर ले हे, तोर दई घर ले हे, दूसरा चीज में डिंगरई मारबे। कन्यादान कर दिस दई ददा, तब बोझा उतर गे ओकर, अउ जम्मे जिम्मेदारी पति ऊपर आ गे। अब गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। त आजकल कहाँ पाबे, हर बात में दई घर, हमर माँ, हमर माँ, ओमे नी सके ते ददा मन भदा भद देथे अउ जा उदा। अब तलाक होथे अउ काय? तोला इहाँ मजाच नहीं हे, दईच घर रबे जा। त गा, ये दे 5-6 महीना होथे, हम पेपर में पढ़े, नावा नेवन्निन के तलाक होगे। नावा नेवन्निन के, हाँ? वो एक हफ्ता हो रिस, कोर्ट मैरिज हो रिस हे। अउ एक हफ्ता बीता नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन गा। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाय नहीं दुखाही।" एक हफ्ता नी नहाही ते मइलोगन ला कते राखही हो, बसौना ला। कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक होगे। त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गिरस्ती चलही? नी चल सके। त सुमति राखो दादा। अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। जोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो ब्राह्मणी अत्याचारी करे लग गे ब्राह्मण, है नी, मारे पीटे लग गे, रात दिन आय मंद पी के गा, पति ल देखत रहय, आही पति त भोजन पाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे, गोड़ हाथ लगड़े करो कहाथे। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, आजकल कबे तभो नी लगड़े। डिगेश्वर उपाध्याय, टीकेश्वर, और टीकेश्वर उपाध्याय के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति नारी बर पति देवता हे। अब चरण सेवा करो, चाहे डोकरा होय, छोकरा होय, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े आजकल। ले निया लग, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाय, मुड़ाय ल गे हे, देखत रहिबे। कमाय धमाय रहिबे, खाय के जुवान घुमात रहिथे कहे। अब गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े उसनेच बहिनी, हमरो छुछुआत हे कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खइते खइते सकरी ल अउ लगा दिही। अबे करी बिचारा हेर तो कथे, जानू करे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जाना। अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त अउ सुत जथे, खाय नी देस हे, कथे लइका ह रोवत हे नी देखत हस। आधा रात के लइका रोही जी, सुत गे ते हे, ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब बचा दिस पति जूठा परसादी, उही महापरसाद हे, उमे ते हेर अउ खा। पति जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाय हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। हाय कुड़ेरा वाला कहि दे त मंदवा के ल थोरे केहेंव बबा, बने पति, देवता पति। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं हे। अब ते कोरोना मरत हस त ओला थोरे मारबे, कइसे? त काकरो जूठा ल कोनो ल देना नहीं हे, लइका ल मत दे। काबर? कोन जनी हमर शरीर कइसे न कइसे, हे नी, कोनो ग्रसित मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो अइसे अइसे बीमारी आ गे हे, वो डॉक्टर थाह नहीं पात। क्या है, क्या लग रहा है कथे। त ते डॉक्टर त नहीं जानस, का लगत तेला? वो बीमरहा जानतिस त तोर कर का आतिस। मोला उसने अलकरहा लागथे। कई जगह जाबे नहीं त अइसे हाथ ला धरे थे अउ कही, क्या लग रहा है? त ते त हाथ ला धरे हस का? ओकरे बर तो ते पइसा लेबे। अउ सब ला मैं बताहूं त तोला तब वो दवाई मैं लेके नहीं खा सकूं। बड़ा विचित्र तमाशा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसने अइसने डॉक्टर घलोक हे। हव, वो सब ला तोर चेक करथे, छेती अइसे करत हे, क्या लग रहा है बताओ? अइसे कथे, अरे भई, त तेच जानत हस जी, कइसे लागत तेला? शरीर में कोई डिफरेंस होही, फॉल्ट होही, कोनो का तेला बताही हो। ओकरे बर ते डिग्री ले हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसे अइसे नहीं, हे नी? ओ ब्राह्मणी ल अतका मारे, रात दिन आधा रात के मंद पी के आय गा, पति ल देखत रहय, पति बिना भोजन नइ पाय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आत हे तब हे नी, मंद पी के आत हे शराब, हैं? अउ धरे शीशी हाथे में। अब जइसे कपाट करइस हे कंगू अउ गिर गे, ओ शीशी फूट गे, हे नी? ओ रसा एमे चुचवा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा सजा हो गे, ब्राह्मणी कहे लग गे, कहाँ गे रहे हो? कत फटाफट देख शुरू गा। अब बोलती है कहाथे। हव, त नी बोलही त कइसे जानही हो? फटाफट देख लग गे, मारे गा, मार के मारे जी हलाकान हो गे ओकर, हे नी? त एक दिन एक झन पानी भरे ल गे रहा, तब कहे लग गे, "ए महाराजिन दाई, रात दिन तोला मारथे वो, तब कइसे?" "मइके चल देते।" "नी जांव बहिनी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा।" कथे, "ते नी जात।" कथे, "ते एक काम कर, जंगल में एक झन भटनीन डोकरी रथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भटनीन डोकरी दवाई देथे कथे, हे नी, ओ कतका मारथे नहीं, त ते एक दवाई खवा देबे, हाँ, हे नी, त तोला अतका प्रेम करही ओहा, ओ गारंटी दवाई देथे कथे। ओ भटनीन डोकरी, "सही कथस बहिनी?" कथे, "हव।" "त ओ रद्दा ल बता देते," कथे, "जंगल में जाबे, आगू म भटनीन डोकरी कबे नी,